أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले साण जेको वॾो मेहरबान ऐं रहम कंदड़ आहे। تبارك الذي نزل الفرقان على عبده ليكون للعالمين نذيرا निहायत बरकत वारो आहे उहो जंहिं ही फुरक़ान पंहिंजे बाने ते नाज़िल कयो आहे त जीअं सारे जग जहान वारनि लाइ ख़बरदार कंदड़ हुजे। الذي له ملك السماوات والأرض ولم يتخذ ولدا ولم يكن له شريك في الملك وخلق كل شيء فقدره تقديرا उहो ई आहे आसमाननि ऐं ज़मीन जी बादशाही जो मालिक जंहिं न की कंहिंखे पुट बणायो आहे ऐं न वरी बादशाहीअ में संदसि को भाईवार आहे जंहिं हर शइ खे पैदा कयो पोइ उन जी तक़दीर मुक़रर कयाई। واتخذوا من دونه آلهة لا يخلقون شيئا وهم يخلقون ولا يملكون لأنفسهم ضرا ولا نفعا ولا يملكون موتا ولا حياة ولا نشورا माण्हुनि इन खे छॾे अहिड़ा माबूद बणाए वरिता आहिनि जेकी का बि शइ पैदा नथा कनि बल्कि खुद पाण बि पैदा कया पिया वञनि जिन खे पाण लाइ बि कंहिं नुक़सान या नफ़े जो को अख़्तियार कोन्हे जेकी न की कंहिंखे मौत था ॾेई सघनि ऐं न कंहिंखे हयाती था ॾेई सघनि ऐं न कंहिं मुअल खे वरी उथारे था सघनि। وقال الذين كفروا إن هذا إلا إفك افتراه وأعانه عليه قوم آخرون فقد جاءوا ظلما وزورا وقالوا أساطير الأولين اكتتبها فهي تملى عليه بكرة وأصيلا जिन माण्हुनि नबीअ जी ॻाल्हि मञण खां इनकार करे छॾियो आहे उहे चवनि था त ही फुरक़ान त हिकु घड़ियल शइ आहे जंहिंखे हिन शख़्स पाण घड़ियो आहे ऐं किन ॿियनि बि इन कम में साणसि हथ बंडायो आहे। वॾो ज़ुल्म ऐं सख़्त कूड़ आहे जंहिं ते उहे लही पिया आहिनि। चवनि था इहे त अॻूणनि माण्हुनि जूं आखाणियूं आहिनि जिन खे हीउ शख़्स नकुल पियो कराए ऐं उहे खेसि सुबुह शाम ॿुधायूं पई वञनि। قل أنزله الذي يعلم السر في السماوات والأرض إنه كان غفورا رحيما ऐं नबी चवीन त इन खे नाज़िल कयो आहे उन्हीअ जेको आसमाननि तोड़े ज़मीन जा राज़ थो ॼाणे हू ॾाढो गफ़ूर रहीम आहे। وقالوا ما لهذا الرسول يأكل الطعام ويمشي في الأسواق لولا أنزل إليه ملك فيكون معه نذيرا أو يلقى إليه كنز أو تكون له جنة يأكل منها وقال الظالمون إن تتبعون إلا رجلا مسحورا चवनि था ही वरी कहिड़ो रसूल आहे जेको खाधो बि थो खाए ऐं बाज़ारुनि में बि थो घुमे छो न वटिस को फ़रिश्तो मोकिलियो वियो जेको साणसि गॾु हुजे हा ऐं ते ॾियारे हा न त बि इन लाइ को खज़ानो ई लाथो वञे हा या वटिस को बाग़ ई हुजे हा जंहिं मां पियो रोज़ी हासिल करे हा ऐं उहे ज़ालिम ऐं बि चवनि था त तव्हां त हिकिड़े जादू कयल माण्हूअ जे कढ लॻा आहियो।
كيف ضربوا لك الأمثال فضلوا فلا يستطيعون سبيلا ॾिस त कहिड़ा कहिड़ा न तो ते ठाहोड़ ठाहींदा था वतन अहिड़ा त भटकी विया आहिनि जो को रस्तो ई हथ नथो अचेनि تبارك الذي إن شاء جعل لك خيرا من ذلك جنات تجري من تحتها الأنهار ويجعل لك قصورا वॾी बरकत वारो आहे उहो जेको जे घुरे त उन्हनि खां बि घणो कुझु वधीक तोखे ॾेई सघे थो केतिराई बाग जिन जे हेठां पोयूं वाहियूं वहनि ऐं वॾा वॾा महलात पिणु بل كذبوا بالساعة وأعتدنا لمن كذب بالساعة سعيرا إذا رأتهم من مكان بعيد سمعوا لها تغيظا وزفيرا وإذا ألقوا منها مكانا ضيقا مقرنين دعوا هنالك ثبورا لا تدعوا اليوم ثبورا واحدا وادعوا ثبورا كثيرا पर उहे माण्हू उन जी घड़ीअ खे कूड़ था भाइनि ऐं जेको उन जी घड़ीअ खे कूड़ भाईंदो उन लाइ असां भड़कंदड़ बाहि तयार करे छॾी आहे जेका जॾहिं खेनि परे खां ई ॾिसंदी त हू संदसि जोश ऐं कावड़ जा सरड़ाट ॿुधंदा ऐं जॾहिं उहे हथे पेरें जकड़ियल मंझसि हिकिड़ी सोड़ीअ जाइ में उछलाया वेंदा त मौत खे सॾींदा अॼु हिकिड़े मौत खे न घणनि ई मौतनि खे सॾियो قل أذلك خير أم جنة الخلد التي وعد المتقون كانت لهم جزاء ومصيرا لهم فيها ما يشاءون خالدين كان على ربك وعدا مسئولا पुछीन त इहा पछाड़ी चङी आहे या उहा दाइमी जन्नत जंहिंजो वाइदो अल्लाह खां डिॼंदड़ परहेज़गारनि सां कयो वियो आहे जेका संदन अमलनि जो अजूरो ऐं मोटी अचण वारो हंधु हूंदी जंहिंमें संदन हर ख़्वाहिश पूरी थींदी मंझसि हू सदाई रहंदा जंहिंजो अता करण तुंहिंजे रब जे ज़िमे हिकिड़ो अहिड़ो वाइदो आहे जंहिंखे पाड़ण मथसि लाज़िम आहे ويوم يحشرهم وما يعبدون من دون الله فيقول أأنتم أضللتم عبادي هؤلاء أم هم ضلوا السبيل ऐं उन ॾींहुं उन्हनि खे बि वराए आणे गॾु कंदो ऐं संदन उन्हनि मबूदनि खे बि जिन खे अल्लाह खे छॾे पूॼीनि था पोइ खाउन पुछंदो त छा तव्हां मुंहिंजे हिननि ॿारनि खे गुमराह कयो हो या इहे पाण ई सही रस्ते खां फिरी विया हुआ قالوا سبحانك ما كان ينبغي لنا أن نتخذ من دونك من أولياء ولكن متعتهم وآباءهم حتى نسوا الذكر وكانوا قوما بورا हू अर्ज़ कंदा पाक आहे तुंहिंजी ज़ात असांजी कहिड़ी मजाल हुई जो तोखां सवाइ असां किन ॿियनि खे खणी पंहिंजो मौला बनायूं पर तो त हिननि खे तोड़े संदन अबनि ॾाॾनि खे ॾाढो ज़िंदगीअ जो सामान ॾिनो हो तां जो इहे सबक़ विसारे वेठा ऐं बर्बाद थी विया فقد كذبوكم بما تقولون فما تستطيعون صرفا ولا نصرا ومن يظلم منكم نذقه عذابا كبيرا
अहिड़ी तरह उहे तव्हांजे उन्हनि ॻाल्हियुनि खे जेकी तव्हां करियो था कूड़ो कंदा पोइ त तव्हां न कि पंहिंजे अज़ाब खे बदिलाए सघंदव ऐं न किथां का मदद हथ करे सघंदव। तव्हां मां जेको बि ज़ुल्म कंदो तंहिंखे असां सख़्त अज़ाब जो मज़ो चखाईंदासूं। وما أرسلنا قبلك من المرسلين إلا إنهم ليأكلون الطعام ويمشون في الأسواق وجعلنا بعضكم لبعض فتنة أتصبرون وكان ربك بصيرا। ऐ नबी तोखां अॻु असां जेकी बि रसूल मोकिलिया हुआ उहे सभई बि खाधो खाईंदा हुआ ऐं बाज़ारुनि में घुमंदा फिरंदा हुआ। दरअसल असां तव्हां माण्हुनि खे हिक ॿिए लाइ आज़माइश जो वसीलो बणायो आहे। छा तव्हां सब्र करियो था? तुंहिंजो रब त सभु कुझु ॾिसे थो। وقال الذين لا يرجون لقاءنا لولا أنزل علينا الملائكة أو نرى ربنا لقد استكبروا في أنفسهم وعتوا عتوا كبيرا। जिन माण्हुनि खे असांजे आॾो पेश थियण जो को डपु ई न आहे से चवनि था त छो नथा असां ते मलाइक लाथा वञनि या खणी असां पंहिंजे रब खे ॾिसूं। पंहिंजे अंदर में ॾाढी आकड़ कई अथनि ऐं लिकाई लंघी विया पंहिंजी सरकशीअ में। يوم يرون الملائكة لا بشرى يومئذ للمجرمين ويقولون حجرا محجورا وقدمنا إلى ما عملوا من عمل فجعلناه هباء منثورا। उहे जंहिं ॾींहुं मलाइकनि खे ॾिसंदा त ॾोहारियुनि लाइ इहो को ख़ुशख़बरीअ जो ॾींहुं न हूंदो। दाहूं कंदा त आहे का बचण जी वाह ऐं जेका संदन कई कमाई हूंदी तंहिंखे असां धूड़ वांगुरु उॾाए छॾींदासूं। أصحاب الجنة يومئذ خير مستقرا وأحسن مقيلا। बाक़ी जेकी जन्नत जा हक़दार हूंदा से ई उन जे ॾींहुं भले हंधि तरसंदा ऐं मांझांदे करण लाइ ॾाढी सुहिणी जाइ लहंदा। ويوم تشقق السماء بالغمام ونزل الملائكة تنزيلا। आसमान खे चीरींदो अची हिकिड़ो ककर उन ॾींहुं ज़ाहिर थींदो ऐं फ़रिश्तनि जा वलरनि जा वलर लाथा वेंदा। الملك يومئذ الحق للرحمن وكان يوما على الكافرين عسيرا। उन ॾींहुं सची पची बादशाही फ़क़ति रहमान जी हूंदी ऐं इनकार कंदड़नि लाइ ॾाढो सख़्तु ॾींहुं हूंदो। ويوم يعض الظالم على يديه يقول يا ليتني اتخذت مع الرسول سبيلا يا ويلتى ليتني لم أتخذ فلانا خليلا لقد أضلني عن الذكر بعد إذ جاءني وكان الشيطان للإنسان خذولا। ज़ालिम इंसान पंहिंजा हथ चॿाड़ींदो ऐं चवंदो जेकर मां रसूल जो साथ ॾिनो हुजे हा हाय मुंहिंजो निभाग जेकर मां फलाणे खे दोस्त न बणाया हा उन्हीअ जे वरगलाइण में अची मां उहा नसीहत न मञी जेका मूं वटि आई हुई ऐं शैतान इंसान खे वक़्त ते दगा ॾींदड़ आहे। وقال الرسول يا رب إن قوم اتخذوا هذا القرآن مهجورا। ऐं रसूल चवंदो ऐ मुंहिंजा रब मुंहिंजी क़ौम वारनि त हिन क़ुरान खे टोकबाज़ीअ जो निशानो बणाए छॾियो हो। وكذلك جعلنا لكل نبي عدوا من المجرمين وكفى بربك هاديا ونصيرا। ऐ नबी असां ईअं ॾोहारियुनि खे हर नबीअ जो दुश्मन बणायो आहे
ऐं तो लाइ तुंहिंजो रब ई हिदायत ऐं मदद लाइ काफ़ी आहे। وقال الذين كفروا لولا نزل عليه القرآن جملة واحدة كذلك لنثبت به فؤادك ورتلناه ترتيلا। इनकार कंदड़ चवनि था त हिन शख़्स ते सॼो सारो क़ुरान हिक ई वक़्तु छो न लाथो वियो। हाओ, इहो इन करे कयो वियो आहे त जीअं उनखे चङीअ तरह तुंहिंजे ज़हन में विहारींदा वञो ऐं असां उनखे हिक ख़ासि तरतीब सां धार धार हिस्सनि जी शकिल ॾिनी आहे। ولا يأتونك بمثل إلا جئناك بالحق وأحسن تفسيرا। ऐं जॾहिं बि उहे तो वटि का निराली ॻाल्हि खणी आया त असां उन वक़्त ई उन जो सही जवाबु तोखे ॾेई छॾियो ऐं निहायत सुहिणे नमूने ॻाल्हि खोले छॾी। الذين يحشرون على وجوههم إلى جهنم أولئك شر مكانا وأضل سبيلا। जेकी माण्हू मुंहं भर जहन्नुम ॾांहुं धिकिया वेंदा उन्हनि जी हालत ॾाढी बुछड़ी आहे ऐं हू गुमराह थियल आहिनि। ولقد آتينا موسى الكتاب وجعلنا معه أخاه هارون وزيرا فقلنا اذهبا إلى القوم الذين كذبوا بآياتنا فدمرناهم تدميرا। असां मूसा खे किताब ॾिनो ऐं साणस गॾु संदसि भाउ हारून खे ॿांह ॿेली मुक़ररु कयोसूं ऐं चयोसूं त उन क़ौम ॾांहुं वञो जंहिं असांजे आयतुनि खे कूड़ो छॾियो आहे। नेठि असां उन्हनि माण्हुनि खे बर्बाद करे छॾियो। وقوم نوح لما كذبوا الرسل أغرقناهم وجعلناهم للناس آية وأعتدنا للظالمين عذابا أليما। नूह जी क़ौम खे बि जॾहिं जो उन्हनि रसूलनि खे कूड़ो छॾियो असां खेनि ॿोड़े छॾियो ऐं सारी दुनिया जे माण्हुनि लाइ इबरत जी हिकु निशानी बणाए छॾियोसूं ऐं उन्हनि ज़ालिमनि लाइ असां हिकु दर्दनाक अज़ाब तयार कयो आहे। وعادا وثمود وأصحاب الرس وقرونا بين ذلك كثيرا। अहिड़ीअ तरह आद ऐं समूद ऐं असहाबुल रस ऐं विच वारनि दौरनि जा घणा ई माण्हू बर्बाद कया विया। وكلا ضربنا له الأمثال وكلا تبرنا تتبيرا। उन्हनि मां हर हिक खे असां मिसाल ॾेई पे सम्झायो ऐं नेठि हर हिक खे बिल्कुलु तबाह करे छॾियोसूं। ولقد أتوا على القرية التي أمطرت مطر السوء أفلم يكونوا يرونها بل كانوا لا يرجون نشورا। ऐं उन ॻोठ वटां त उहे लंघंदा बि रहिया आहिनि जंहिं ते निहायत बुछड़ो पथरनि जो मींहुं वसाए वियो हो। छा उन्हनि उन जी हालत न ॾिठी हूंदी मगर उहे मौत खां पोइ वरी उथारण जी उम्मीद ई नथा रखनि। وَإِذَا رَأَوْكَ إِن يَتَّخِذُونَكَ إِلَّا هُزُوًا أَهَذَا الَّذِي بَعَثَ اللَّهُ رَسُولًا إِن كَادَ لَيُضِلُّنَا عَنْ آلِهَتِنَا لَوْلَا أَن صَبَرْنَا عَلَيْهَا وَسَوْفَ يَعْلَمُونَ حِينَ يَرَوْنَ الْعَذَابَ مَنْ أَضَلُّ سَبِيلًا। उहे माण्हू जॾहिं तोखे ॾिसनि था त तोते ठठोल कनि था। छा ही आहे उहो शख़्स जंहिंखे अल्लाह रसूल बणाए मोकिलियो आहे? उन त ज़रे घटि असांखे गुमराह करे असांखे पंहिंजनि माबूदनि खां फेराए छॾियो हो जेकॾहिं असां उन्हनि जी अक़ीदत ते ॼमियल न हुजूं हा। चङो उहो वक़्तु परे नाहे जॾहिं अज़ाब ॾिसी खेनि पाण ई मालूम थी वेंदो त गुमराहीअ में केरु वञी परे निकितो हो। أَرَأَيْتَ مَنِ اتَّخَذَ إِلَٰهَهُ هَوَاهُ أَفَأَنتَ تَكُونُ عَلَيْهِ وَكِيلًا
أم تحسب أن أكثرهم يسمعون أو يعقلون إن هم إلا كالأنعام بل هم أضل سبيلا तो कॾहिं उन शख़्स जी हालत ते गौर कयो आहे जंहिं पंहिंजे नफ़्स जी ख़्वाहिश खे पंहिंजो महबूद बणाए वरितो आहे। छा तूं उन शख़्स खे सिधे रस्ते ते आणण जो ज़िम्मो खणी सघीं थो? छा तूं सम्झी थो त उन्हनि मां घणा माण्हू ॿुधनि ऐं सम्झनि था? उहे त ढोरनि वांगुरु आहिनि बल्कि अञा बि वधीक गुमराह थियल। ألم تر إلى ربك كيف مد الظل ولو شاء لجعله ساكنا ثم جعلنا الشمس عليه دليلا ثم قبضناه إلينا قبضا يسيرا छा ॾिठो न थई त तुंहिंजो रब कीअं थो पाछे खे डिघो करे? हू जेकॾहिं घुरे हा त उनखे कांध बिहारे छॾे हा। असां सिज खे उनजो रस्तो ॾेखारींदड़ बणायो आहे, पोइ असां पाछे खे वञूं था होरियां होरियां पाण ॾे सोरींदा। وهو الذي جعل لكم الليل لباسا والنوم سباتا وجعل النهار نشورا ऐं उहो अल्लाह ई आहे जंहिं राति खे तव्हां लाइ ढक ऐं निंड खे आराम वारी ऐं ॾींहं खे वरी जीअरो थी उथण जो वक़्तु बणायो। وهو الذي أرسل الرياح بشرا بين يدي رحمته وأنزلنا من السماء ماء طهورا لنحيي به بلدة ميتا ونسقيه مما خلقنا أنعاما وأناسيا كثيرا ऐं उहो ई आहे जेको पंहिंजे रहमत खां अॻे हवाउनि खे ख़ुशख़बरी ॾींदड़ बणाए मोकिलींदो आहे, पोइ आसमान मां पाक पाणी वसाईंदो आहे त जीअं मुअल इलाइक़े खे उन सां जीअरो करे ऐं पंहिंजी मख़लूक मां घणनि ई जानवरनि ऐं इंसाननि खे पाणी पीआरे। ولقد صرفناه بينهم ليذكروا فأبى أكثر الناس إلا كفورا इन्हीअ कशिमे खे असां वराए वराए संदन साम्हूं आणियूं था त जीअं नसीहत पिराइनि, मगर अक्सर माण्हू कुफ्र ऐं नाशुक्रीअ खां न रहिया। ولو شئنا لبعثنا في كل قرية نذيرا فلا تطع الكافرين وجاهدهم به جهادا كبيرا जेकॾहिं असां चाहियूं हा त हर ॻोठ में हिकु हिकु टेॼारींदड़ उथारियूं हा, तंहिं करे ऐं नबी काफ़रनि जी ॻाल्हि न मञ ऐं हिन क़ुरान वसीले साणनि वॾो जिहाद कर। وهو الذي مرج البحرين هذا عذب فرات وهذا ملح أجاج وجعل بينهما برزخا وحجرا محجورا ऐं हू त उहो आहे जंहिं ॿिनि समुंडनि खे मिलाए छॾियो आहे, हिकिड़ो लज़ीज़ ऐं मिठो ऐं ॿियो खारो ऐं कौड़ो। ॿिन्ही जे विच में हिकिड़ो पर्दो आहे जंहिं मिली हिकु थी वञण खां झले विधो अथनि। وهو الذي خلق من الماء بشرا فجعله نسبا وصهرا وكان ربك قديرا ऐं उहो ई आहे जंहिं पाणीअ मां हिकु बशर पैदा कयो, पोइ उन खां नसब ऐं सेण पेजा ॿ सिलसिला हलायाई। तुंहिंजो रब वॾी कुदरत वारो आहे। ويعبدون من دون الله ما لا ينفعهم ولا يضرهم وكان الكافر على ربه ظهيرا उन अल्लाह खे छॾे माण्हू उन खे था पूॼीनि जेकी खेनि न के को नफ़ो था पहुचाए सघनि ऐं न को नुक़सान, ऐं वरी काफ़र त पंहिंजे रब जे मुक़ाबले में हर बाग़ीअ जो मददगार बणियल आहे। وما أرسلناك إلا مبشرا ونذيرا
قل ما أسألكم عليه من أجر إلا من شاء أن يتخذ إلى ربه سبيلا. ऐं नबी तोखे तसां फ़क़त ख़ुशख़बरी ॾींदड़ ऐं ड्रेजारींदड़ बणाए मोकिलियो आहे। चवीन त मां इन कम लाइ तव्हां खां को बि अजूरो नथो घुरां। मुंहिंजो अजूरो त इहो आहे त जंहिंजी दिलि घुरे सो पंहिंजे रब जो रस्तो वठी हले। وتوكل على الحي الذي لا يموت وسبح بحمده وكفى به بذنوب عباده خبيرا. الذي خلق السماوات والأرض وما بينهما في 6 أيام ثم استوى على العرش الرحمن فاسأل به خبيرا. ऐं नबी तूं उन ई अल्लाह ते भरोसो रख जेको जीअरो आहे ऐं कॾहिं न मरंदो। उन जी साराह सां गॾु संदसि पाकाई बयान कर। पंहिंजनि बंदनि जे गुनाहनि खां संदसि वाक़िफ़ हुजण ई काफ़ी आहे। उहो जंहिं 6 ॾींहनि में आसमाननि ऐं ज़मीन ऐं उन्हनि समूरियुनि शयुनि खे ठाहे रखियो जेके आसमाननि ऐं ज़मीन जे विच में आहिनि, पोइ पाण ई अर्श ते क़ाइम थियो। इहो रहमान आहे, संदसि शांत कंहिं ॼाणण वारे खां पुछ। आयत सजदा। وإذا قيل لهم اسجدوا للرحمن قالوا وما الرحمن أنسجد لما تأمرنا وزادهم نفورا. उन्हनि खे जॾहिं चयो वञे थो त उन ई रहमान खे सजदो करियो त चवनि था त रहमान छा थींदो आहे? बस जंहिं लाइ तूं चवीं तंहिंखे सजदा कंदा वतो। इहो सॾु उटलंदो संदन नफ़रत में वाधारो थो आणे छॾे। تبارك الذي جعل في السماء بروجا وجعل فيها سراجا وقمرا منيرا. ॾाढो बरकत वारो आहे उहो जंहिं आसमान में बुर्ज बणाया ऐं इन में हिकिड़ो ॾीओ ऐं चमकंदड़ चंड रोशन कयई। وهو الذي جعل الليل والنهار خلفة لمن أراد أن يذكر أو أراد شكورا. उहो ई आहे जंहिं रात ऐं ॾींहं खे हिक ॿिए पुठियां हलंदड़ बणायो, हर उन शख़्स लाइ जेको नसीहत पिराइण चाहे या शुक्रगुज़ार बणजण चाहे। وعباد الرحمن الذين يمشون على الأرض هونا وإذا خاطبهم الجاهلون قالوا سلاما. रहमान जा बंदा त उहे आहिनि जेकी ज़मीन ते नरमीअ सां हलंदा आहिनि ऐं जाहिल साणनि ॻाल्हाईंदा आहिनि त चवंदा अथनि सलाम हुजेव। والذين يبيتون لربهم سجدا وقياما والذين يقولون ربنا اصرف عنا عذاب جهنم إن عذابها كان غراما إنها ساءت مستقرا ومقاما. जेके पंहिंजो रातियूं पंहिंजे रब आॾो सजदनि में ऐं क़याम कंदे गुज़ारींदा आहिनि, जेके दुआऊं घुरंदा आहिनि त ऐं असांजा रब जहन्नुम जो अज़ाब असां खां टारे छॾिजांइ। इन जो अज़ाब साह ॿुसाटींदड़ आहे ऐं इहा रहण जी ॾाढी बुछड़ी जाइ ऐं तरसण जो निहायत बुरो हंधु आहे। والذين إذا أنفقوا لم يسرفوا ولم يقتروا وكان بين ذلك قواما. जेके जॾहिं ख़र्च कंदा आहिनि त न की हथ फाड़ थींदा आहिनि ऐं न वरी कंजूसी कंदा आहिनि, बल्कि ॿिन्ही जे विच थरा थी हलंदा आहिनि। والذين لا يدعون مع الله إلها آخر ولا يقتلون النفس التي حرم الله إلا بالحق ولا يزنون ومن يفعل ذلك يلقى أثاما يضاعف له العذاب يوم القيامة ويخلد فيه مهانا.
إلا من تاب وآمن وعمل عملا صالحا فأولئك يبدل الله سيئاتهم حسنات وكان الله غفورا رحيما जेकी अल्लाह सां गॾोगॾु ॿिए कंहिंखे बि माबूद करे न पुकारींदा आहिनि कंहिं बि साह वारे खे जंहिंजो मारणु अल्लाह हराम कयो आहे नाहक न मारींदा आहिनि ऐं न की ज़िना कंदा आहिनि जेको बि इहे कम कंदो त पंहिंजे गुनाह जो कीतो लोड़ींदो क़यामत जे ॾींहुं इनखे ॿीणो अज़ाब मिलंदो जंहिंमें हू सदाईं ज़लील थियो पियो हूंदो बाक़ी जेको तौबा करे चुको हूंदो ऐं ईमान आणे अमल सालिह करण लॻो हूंदो अहिड़नि माण्हुनि जे बुराइनि खे अल्लाह भलाइनि सां बदिलाए छॾींदो ऐं हू ॾाढो गफ़ूर रहीम आहे ومن تاب وعمل صالحا فإنه يتوب إلى الله متابا जेको माण्हू तौबा ताइब थी नेक अमल करण लॻे थो उहो ई हक़ीक़त में अल्लाह ॾांहुं ईअं मोटे थो जीअं मोटण जो हक़ आहे والذين لا يشهدون الزور وإذا مروا باللغو مروا كراما जेकी कूड़ जा शाहिद नथा बणजनि ऐं जेकॾहिं कंहिं वाहियात ॻाल्हि वटां लंघनि था त शरीफ़ माण्हुनि वांगुरु लंघी हलिया वञनि था والذين إذا ذكروا بآيات ربهم لم يخروا عليها صما وعميانا जिन खे जेकॾहिं संदन रब जूं आयतूं ॿुधाए नसीहत कई वञे थी त हू उन ते अंधा ऐं ॿोड़ा बणिजी नथा पइजी रहनि والذين يقولون ربنا هب لنا من أزواجنا وذرياتنا قرة أعين وجعلنا للمتقين إماما जेके दुआऊं घुरंदा था रहनि त ऐं असांजा रब असांखे पंहिंजे घर वारियुनि ऐं पंहिंजे औलाद मां अखियुनि जो ठार अता कर ऐं असांखे परहेज़गारनि जो अॻुवाण बनाए أولئك يجزون الغرفة بما صبروا ويلقون فيها تحية وسلاما خالدين فيها حسنت مستقرا ومقاما इहे आहिनि उहे माण्हू जेके पंहिंजे सब्र जो फल माड़ियुनि जे शक्ल में लहंदा संदन आजियां दुआ ऐं सलाम सां थींदी हू हुन में हमेशह लाइ रहंदा कहिड़ो न भलो आहे इहो रहण जो हंधु ऐं कहिड़ी न चङी आहे तरसण जी जाइ قل ما يعبأ بكم ربي لولا دعاؤكم فقد كذبتم فسوف يكون لزاما ऐं नबी माण्हुनि खे चओ त मुंहिंजे रब खे तव्हांजी कहिड़ी कान आहे जेकॾहिं तव्हां खेसि न सॼो हाणे जो भला कूड़ो सॼो अथव त पोइ इझो थी इहा सज़ा लागू थिएव जंहिंमां जिंदगी न छुटंदी